आदिवासी, मुंबई, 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 महाराष्ट्र राजधानी। ये पहला ये मुंबई याडी नाय पर थे मानो। बोलो माता मुंबई याडी की जय। बोलो माता मुंबई याडी की जय। बोलो सेवालाल महाराज की जय। बोलो सेवालाल महाराज की जय। बोलो भारत माता की जय। बोलो भारत माता की जय। अब आज हम काय के तो आपण तारीख 31 जो मार्च महिना 2024, ये 2024 हे वासी कचुका, आज वासी किती रुपये काबर घणो मोटो तो, घणो मोटो तो, घणो मोटो कार्यक्रम छ। ओर बारे में काबर आपणो भाई श्री श्री सुभाष राठोड, वो वर्णन करछ, काय को तो बात करो ना। बस तो आप भाई, तुम्हारा नाम क्या है? एमजी राठोड। काय? MG Rathod, M. MG. हाँ। एमजी राठोड। एमजी। हाँ। एमजी राठोड, भैया का मालिक छ। बोलो ना, भैया, काय संदर्भ छ? बोलो। ये सुभाष राठोड, हमारा गोर बंजारा रा, इतनी बड़ी थी, ये नाका पर, हरेक नाका पर जो घणो अच्छी तरीके थी प्रचार दिनो छ, कर रो छ। आणि ये प्रचार में जो कोण से ना आपण गोर कोई सावकार, नानक्या मोठे से कार्यक्रम में जाणो करे, मत मध्ये हात जोडून। एक मिनिट। हे तम बी, ए, एवढी साहेबांचं सोड। बोलो सेवालाल महाराज की जय। मर्यामा माता की जय। तमाम से बंजारा समाजेर आज मुंबई माई कापरवाडी नाकार ऊपर मारी माता भेने आता एक वर्ष मार बियाव म विनंती करू छु। म सुभाष गायक तमाम से बंजारा समाजेन हात जोडून विनंती करू छु। आयवाळ 21 तारीखेना नवी मुंबई माई विष्णुदास भावे नाट्यगृह माई हे बंजारा समाजेरो ऐतिहासिक कार्यक्रम पूरे हिंदुस्थानेर माई आज कलाकार लोकूर काही भागात जमावडा वेरो छ। कलाकार लोक वत वाशीर माई आरे 21 तारीखेना, अजी चार दाड़ेर लारती, अजी चार दाड़ेर बाद गुरुवारेर कार्यक्रम छ। तम से वो कार्यक्रम आणू, ये कार्यक्रम विशेषता अनु छ। नाचेरो, गायेरो, डान्स, डपडा तो ई चालतो रेरो छ देशेर माई। पण ये समाजेर जतरा भी कलाकार छ, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, तेलंगाना, प्रत्येक प्रदेशेती कलाकार लोक जागार ऊपर आरे छ। एक फिल्मी स्टार छ ओर माई, जो बॉलीवुड माई काही भाग तो पिक्चर माई जो काम करमेलो छ सोनू सूद, वो भी काही भाग तो कार्यक्रम आरो छ। उदित नारायण जसो फिल्मी प्लेबॅक सिंगर छ, वो भी कार्यक्रम आरो छ। अनेक जो ऍक्टर छ, डायरेक्टर छ, वो कार्यक्रम आरे छ। मंगलीबाई वो कार्यक्रम आरे छ। वो घोडी कुटे वाळ लोक आरे छ, वेगळ रांदे वाळ लोक आरे छ, डपडा वाळ लोक आरे छ, नाचे वाळ लोक आरे छ। तमेन सेन नचाय सारू, तमार मनोरंजन करे सारू एक दाड़ो हम कार्यक्रम रखाड मेले छ, तम से आणो कर मार विनंती। ठीक भी। आपण सारी जिंदगी माई काही भाग तो काम तो करते छा, पण आपण संस्कृती, आपणो कल्चर, आपणो धर्म काई छ, ई वो ठिकाण आवाळो छ। तम से एक दाड़ो काही भाग तो कार्यक्रम आणो कर विनंती करू छु। जय सेवालाल। मार याडी काय बोलतो देखो, याडी, याडी, तम काय मार, आपणो समाज संस्कृती बचावण लागो छ, फेन्या, काचरी, घुमटो, नाके फुरिया, असलो घाला एकदम आपण सुंदर समाणो, हा? तमे देखकर कामा हेमा मालिनी, रेखा काय नाही, वो तो बना, जो तम बना, हा? हा, बोलो सेवा महाराज की जय। माता तुळजा भवानी याडी की जय। माता तुळजा भवानी याडी की जय। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रम। आज हम पलके कहते हुए जो मलक्षी मुंबई, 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 महाराष्ट्र राजधानी छ। वो बोलो पहला माता मुंबई याडी की। बोलो माता मुंबई याडी की। बोलो भारत माता की। बोलो भारत माता की। बोलो गोर समाज की। बोलो गोर समाज की। अब क्या बात हो, तारीख 21 मार्च 2024। अरे। कार्यक्रम हमारे को सुभाष, आप लोग राठोड बर्मन की हो। ती वाते करू का तो सुरुवात है। जय सेवालाल। हाँ, बोलो भैया। तमाम से, हाँ, बोल, बोल, बोल। आज एक कालेर नाका। हाँ। एक कालेर नाकार ऊपर हम आयवाळ 21 तारीखेना मार्चेर काही भाग तो वाशीर माई एक मोटो कार्यक्रम करले छा, बंजारा समाजेरो कल्चर सांस्कृतिक कार्यक्रम। राजस्थानेती, मध्य प्रदेशेती, गुजरातेती, तेलंगाणाती, प्रत्येक स्टेटेती मोठे मोठे कलाकार, लेडीज आणि जेंट्स हे भरन कार्यक्रम आरे छ। ओर माई फिल्मी हीरो आरो छ, उदित नारायण गायक छ, सोनू सूद हीरो छ, असे अनेक कलाकार जागार ऊपर आरे छ, मंगली आरे छ, घोडी कुटे वाळ लोक आरे छ, वेगळ रांदे वाळ लोक आरे छ, कपडा बदलाय वाळ लोक आरे छ, डान्स करे वाळ लोक आरे छ। मार विनंती छ नाका। सुभाष गायक, जागा पर तम रुके छो। जागा पहिला वाट। आज मोटो ठेकेदार, पत्रकार रेतो। परिचय लिया। तम काई लागे तो 21 तारीखेन, मार्च 21 तारीखेन अजी 4 दाड़े बाद वाशीर माई काई लागे तो मोटो कार्यक्रम वेरो छ। असो कार्यक्रम इंडियाम कनाई हो कोनी, असो कार्यक्रम वेरो छ। तम से कला आणि संस्कृती देखे सारू एक दाड़ो आणू कर विनंती करू। जय सेवा। मारी याडी, काकी, दादी, बेट्या, भाई, बेट्या, काकी, झुमको, नाचे, भुरिया, हासतो, खरंच एकदम भारी भारी आणो। आपण समाज संस्कृती बचावणो मारी भाई, हा? मारी याडी उठी की। हा, मारी याडी माता की। हा, बोलो सेवालाल महाराज की। बोलो रामराव महाराज की। बोलो भारत माता की। बोलो माता मुंबई याडी की। बोलो माता मुंबई याडी की। धन्यवाद। राईट। आज पलकेरो पलकेम केते हुए जो बलद छी, मुंबई, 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 मुंबई काबर भिवंडी ना, भिवंडी, भिवंडी नाका पर छा, भिवंडी नाका पर या। अब आपण जो समाजेर नायक, भाई, नायक, सारे, माँ, दादी, काकी, फुफ्फी, नानी, से छ, नाका पर जय सेवालाल। जय सेवालाल। बोलो माता मुंबई याडी की जय। बोलो माता मुंबई याडी की जय। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। बोलो गोर समाज की जय। गोर समाज की जय। आपणो तो नायक सुभाष राठोड जो 21 तारीख कार्यक्रम करारो छ, और पहले का नायक सामला भैया, जय सेवालाल भैया। बोलो, बोलो भैया। तमाम से बंजारा समाजेर आज मुंबई माई रेवाळ भिवंडी अंजूरफाटा ये नाका परिसरेर आपण से माता भेने भिया, म सुभाष गायकवाड, जय सेवालाल। एक नरक्यासो विशेष तमार मुना मांडू छूं। 21 तारीखेन, अब एक 4 दाड़े लारती, 4 दाड़े बाद असो एक बंजारा समाजेरो ऐतिहासिक कार्यक्रम वेरो छ। ई काई राजकीय पक्षरो कार्यक्रम का, बंजारा सांस्कृतिक कार्यक्रम छ, कल्चरल प्रोग्राम छ। एर माई से नाचेवाळ, गायेवाळ, कूदेवाळ, नाचेवाळ से सारी देशेती लोक आरे। राजस्थानेती, मध्य प्रदेशेती, गुजरातेती, तेलंगाणाती, प्रत्येक स्टेटेती मोठे मोठे कलाकार आरे छ। एन फिल्मी स्टार बी आरे छ। उदित नारायण, सोनू सूद असे मोठे मोठे दिग्गज कलाकार वो कार्यक्रमेन आरे छ। जेर सारू हम काई लागे तो नाका नाका पर हिंडरे छा, आज अंजूरफाटा नाकार ऊपर आया छा। तमेन से मी विनंती करू छूं, एक दाड़ो आपण संस्कृती काढे सारू, देखे सारू। लोक हजारों, काई लागे तो लाखों करोड़ों रुपया पिक्चर देखरे। आपण लोक पिक्चर देखरे कोनी, हम पिक्चर काढना के, धारावाहिक काढना के देखरे कोनी लोक, थिएटरेम जान देखरे कोनी। कारण ई काई लागे तो एक नया प्रस्तुत काढे छा, सारी पिक्चर काई लागे तो वो जागा पर छा। तो तम एक दाड़ो तमारो टाइम काढतानी आपण संस्कृती कूं छ, राजस्थानी वाळा लोक कूं छ, तेलंगाणा लोक कूं छ, आंध्रा लोक कूं छ, मारा मतलब करो कोनी। ये सारू तम एक जागा, एक वेळा काई लागे तो कार्यक्रमेन आणू कर विनंती करू छूं। वो मंगलीबाई आरे छ, मतलब भिक्षु नायक आरे छ, असे अनेक कलाकार, वो तर कोडी कुटेवाळ आरे छ, रांदेवाळ आरे छ, हरेक नमुनार कलाकार लोक वो जागार ऊपर आरे छ। तम से तम से वो कार्यक्रमेन आणू कर कूं छूं। 21 तारीखेन वाशीर माई, नवी मुंबईर माई बस डिपो मुंडांग कार्यक्रम वेरो छ। अतेती सीधा छ, बसेर माई बेसगे तो सीधा बस डिपो छ। आणि एक दिशे फुटेर पर वत रेल्वे स्टेशन छ। रेल्वेती आये तो बी तम काई लागे तो जागा पर पोहोच सको छो। ज्यादा से ज्यादा आपण संस्कृती सारू, आपण समाज सारू तम से आणू कर विनंती करू छूं। जय सेवालाल। जय सेवालाल। आपणो क्या? तमे क्या करो? लोक संदेश दो। भगवान राठोड, अंजूरफाटा, भिवंडीती बोलरो छूं। आपण सुभाष राठोड गायक काई छ, अतरो प्रचार करतो हिंडरो छ सेवालालेर, तो उन आपण सपोर्ट करणु। श्री वाशी नाका पर 21 तारीखेन प्रोग्राम छ, गायक आरे छ, आरे छ। आपण सेन उंदाड़े दाड़ो जाणो देताने आपण हात जोड़ विनंती करू छूं। जय सेवालाल महाराज की जय। असो जय मारू एकदम कडक हाल हटो। बोलो सेवालाल महाराज की जय। बोलो सेवालाल महाराज की जय। माता मुंबई याडी की जय। माता मुंबई याडी की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। गोर समाज की जय। गोर समाज की जय। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।